तहरा दादी मातारी के 1 करो 17 तारीख ले परीक्षा बा, मैट्रिक के एग्जाम बा, आ गाना सुनत जब दिल के टुकड़े 1000 टुकड़े काट के तारा दादी मातारी के तोहनी के पढ़े के बगे गाना सुने के बारे हैं। तू तोरा तो कौन सा परीक्षा बा, तू गाना सुनत रहे एगो तो लखेरा होइए गइल बा, आ तू लखेरा हो गइल बा रे। आय बाबू का बाबू बाबू आय हमरा पैसा दे देत गांव फाटल बा हमार, हाय धोती पुरान बा फाट गइल बा, हाय सब फाटल न बा, केकरा खातिर हम करतानी रे। आ तोनी के गाना ही सुनत रह सब जीव के काल इहे बाटे। बाबू देखे के टाइम हो टाइम रख, लेकिन बाबू हम एगो एजे बानी पढ़ा सन जान लियो सन, समझो सन नो बाबू घाम लागल। अरे बाबू पढ़ मालूम ना तोनी के एकदम परेशान करे बा सलाह करे के कहने के गाना मन से मारम के आय बाबू पढ़ का पढ़ता सन ए sin थीटा बराबर का होला? sin थीटा बराबर लंड बटा कोण चौकत का बड़ा बाबू हो का रे sin थीटा बराबर लंड बटा कोण होला? सब पढ़ावल बेकार बा। अरे बेहुदा sin थीटा बराबर लंब बटा कोण होला, आ लंड बटा कोण करता राजा हैं। अरे बाबू का पढ़ता सन तोनी करे बाबू बाबू करो बाबू बाबू तू रे तोरा अति भइल हौ ना बाबू फंड इहे पढ़ता राजा अपना याद हो जी बाबू परसल परीक्षा तोरो देवे के हो मैट्रिक के हैं। एगो तो नालायक निकलिए बोल तू उहे का हो रहबे। सुन ले बेटा, अगर मैट्रिक में फेल हो गईले तब बाप कहे के हक खो देबे। कहे के मतलब मुर्गा मुरारी जी कि तब हम काले बाहर जात बने। अरे सारवा बाहर जीबे अपन नु कहलो कि बाप कहे के हक खो देबो। अरे तोरा मातारी के हम का कहत बानी आ तू का कहत बारे हैं। तो सारवा तोर कहे के मतलब इहे न बा कि तू फेल हो जेबे। तब का सारवा तहीने पढ़ सारवा पढ़, खाली नाक कटावे के फेरा में लागल रहेलो। हम जानत बानी कि आज वैलेंटाइन डे बा आ तू कहवा जाए के फेरा में बारे, हम सब जानत नहीं। पढ़ बाप के चूना लगावे के फेरा में बारे तू पढ़। जब जानते बड़े तो बाप पूछो तारो का नहीं सरवा कौची हैं। पूछो ना बाबूजी, अरे पूछो ना बाबूजी। पढ़ सर पढ़। झाट पूछो तो जब जानते बड़े कि वैलेंटाइन डे बा तो केकर फोन आ रे सरवा हैं। केकर रे दिखा रे। रुको ना बाबू, रिचार्ज खत्म हो गइल बा नु। हां तो उहे कंपनी वाला बार-बार फोन करता। हम सब जानता नी जब रिचार्ज खत्म हो गइल बा तो सारा वो फोन काहे करता। दे तो तनी बत्ती जाई ना बाबू कस्टमर वाला हो। दे बे दे।
पढ़ बेटा पढ़, मन लगा के पढ़, ठीक ना। हम दुआरे पे सुतल बानी, ठीक ना। ठीक बा बाबूजी। हाँ हेलो। का रे कोढ़िया, तोरा कबे से फोन उठावे के नहीं खेलो कहते। अरे का करी, हमार बाबू नु हमार दुश्मन बनल बारन। सुन ले, आज वैलेंटाइन डे ह। आज सुबह से शाम हो गई, एक भी बार कॉल कैले बड़े तू? अगर अभी के अभी घर के पिछुआरा ना आइले खरहानी में, तो हाँ आज के बाद तोरा से ब्रेकअप। काट दे नमस्कार रे। ओ कट गई। हाथ तोरा बहन करा के होने बाप दुआरा पर पहारा देता, होने हमार दिल के टुकड़ा इंतजार करत बिया, कहत बिया कि ना आइबो तो ब्रेकअप कर लेब। कुछ ना कुछ दिमाग लगा ही के पड़ी। अरे बाबू तो हो सुतल बाड़न बिछा के तकिया रजाई। चलो वो से का घूंघट डाल के निकल जाता नी। अरे कौन है रे? कहाँ जाते रे? अरे कोढ़िया, तोरा लौकत नहीं। अरे बाप, अरे बाप, अरे बाप रे बाप, ना घर में लौट। अरे बाप रे बाप, ना शौचालय बनइले बड़े। आ कोह कहवा जाइम रे नतिया? हां तोरा ई नइखे बुझात रे नतिया का चोदल। लाइटिंग नहीं खे तो बाधारिये में जाइम नतिया। तो तोरा में बाप रे बाप बुढ़ा गइल हई। अरे बाप रे बाप, बाप रे बाप। नतु के बेटा सब कमाई में आग लगा देले बड़ो, सब कमाई में आग लगा देले बड़ो। ओ फलाना घर लाइटिंग में शौचालय बा, लाइटिंग घरे में बा। नतु के बेटा खाली पी के नौटंकी कइल बा, निर्गुण खाली सुनत नतिया। अरे बाप रे बाप, जइला पर कोनो बहिन के टोकत रहता। कहां हो कइले बाप रे। नतु के बेटा मार के तहर जब लखे हम तू नतिया। ये घर में शौचालय निखे बनइला। रुक भोसड़ी के जो जातर जहां जो। नतु के बेटा भोसड़ी को हतर हो। नतु के भोसड़ी को हतर हो। नतु के अरे बाप रे बाप, सब कमाई में धन में आग लगा दे। नतु के बेटा भोसड़ी को हतर हो। तारा बुढ़ाई के तारा बुझाते नहीं खन नतु के बेटा। अरे जोर जा तेरी तारे नतिया। अरे जोर जा नतिया के बेटा काल मार नतिया के बेटा। ई कलह मचा के रखले। बाप रे बाप, अरे कैसन मेहरारू बिया रे। अब हम वो घर में लैट्रिन बनवाई, कहत रही मुखी वाले कि हमारो पास करवा दे लैट्रिन। अब एगो धनजी मेहता मास्टरवा बाबू वो पैसा ले लेके नहीं के बनावा। तो ये ले कॉल रही हो करा के, लेकिन नहीं के ना बनावा। तो ये मेहरारू हमरा के मार के आई रे बाप, कितना मरल बिया। एगो तो सारवा एगो ऊपरे परेशान कइले बारसन, एगो नीचे परेशान करतिया। एकर खीसो कोनिए पे उतारम, देखत तनी कि का करत रसन। अरे बाप, छिपा के गांव घर में आवे पे हालत एकदम खराब हो जाता। ई नतिया के बेटा अभी तक या आइले, ओकरा ई नहीं के लड़की जात हो के हाथना हारी से घर से आ गइल, आ ऊ के जन कहां मरता है अभी तक। सुबह से इंतजार करत करत अब सुबह के इंतजार खत्म हो गई।
क्या के बेटा अभी तक आई ना मियां जे तुम चोर चंदा बेटा का कर लागल मुझौसा आई लव यू माय स्वीट हार्ट। अरे कोढ़िया अरे लतिया अरे दगाला अरे कुत्ता हरामी हम जा अपना प्यार के इंतजार करता है और तू हमारे से प्यार के इजहार करता रे रुक तो अभी प्यार के भूत उतारता रुक तो अभी प्यार के भूत उतारता रुक रे प्यार करे हो हां भाग ना तो उठा के पटक दम के ऐसे मार के चटक जीव ओ वैलेंटाइन डे ना मनाई बे आउ मनाऊ ना आउ मनाऊ हमरा प्रपोज कर प्रपोज कर अपना माई का प्रपोज कर काहे न अपना बहिनिया का प्रपोज कइला हवे हां हमरा का प्रपोज कर हमर लवर नहीं करे हम लवर नहीं खे कि तू हमरा का प्रपोज करबे हां और प्रपोज करबे और बे हां अरे मेरी माँ बस कर हमार वैलेंटाइन डे मन गइल। रुक न तिया रुक भागा ताड़ी अभी आए ओ वैलेंटाइन मान गई ऐसन वैलेंटाइन हमने देखल नहीं है। अब आज के बाद कब वैलेंटाइन ना मनाएंगे। हाय रे करम कौन करनी कोइनी हे भगवान अभी तक एको माल ना पटो एगो पर टराइयो कोइनी बढ़िया से फ्राई कर दल हमार सब एगो बाप दुआरियों पर लाठी लेके बैठल हुई जाए के रहे खेत पटावे गहूम के उनहु ना गुइनी दिन भर गुलाब लेके घूमतानी दिन भर वैलेंटाइन मनावे खातिर। चल सरावा ठीक है कहल बा इंतजार के फल मीठा होला। आ भगवान हमार अर्जी सुन ले बड़ा दिन भर के मेहनत को पानी ना फिरी। आई लव यू दिल के टुकड़ा। हैप्पी वैलेंटाइन डे। चली घूंघटवा हटावा ना। हाय जान हाय डू यू हाय दया भूत हम इंतजार करती अपना यार के आ होय खा के चिल्ला रुपए के सियारा गुल रे
ई सोई में भूत उठो का है दादा। अरे बाप रे कहां से अगले रे एगो आफत जात रहे त एगो आफत के पुड़िया याद जाता हमरा भी। गुजर नहीं के कोना के मुंह देख के नहीं हमेशा बढ़िया बा कि अभी तक हमार फोन नहीं उठावता ना आवते बा। ऊ तो बेरा आज तो नाम कर दुख लहर छोड़ा देनु कि कहियन का कहत रहे। चल निकाल से चल निकाल एगो आके हमरा कबे से परेशान कइले से अब फिर ओका जे कहां से आ गई होइलो जान। ई तो ये बजिया सुनला लेखा लागता बुझाता कि उहे का हो। आई हो दादा रे हमेनु तोहार यार हने भातार हने सब कुछ हमें तहार नु हने हो। आहा करे जाऊ तू हवा हो। अरे कौन हलवा ना की आइल बड़ा हो भोसड़ो मार के करे जाऊ कहतड़ हेने पुर्जा ऊर्जा सब ढीला क देल बड़ू हेने खून साला रुके लागल कहतड़ करे जाऊ। आई हो दादा आई हो माई हमर सोना अब हने बैठो हो दादा अब बैठो मार के हेने बैठाओ तरू। अरे बाप रे बाप सॉरी हम ना नु पहचानी आई हो दादा हो दादा। एक किलो बुझा के पाउडर घस के आइल बड़ा मुंह में। आई हो दादा खीस में रही ई सारा वैलेंटाइन डे बड़ी महंगा पड़ गइल। ये सोना हमार 17 तारीख से परीक्षा बा 6 गो जेवना में एगो गैपिंग बा। गैपिंग हाँ ऊ काथी के अरे ऊ तो एगो एतवार नु हो जाता। ले आज वैलेंटाइन डे हो हमारा के 7 बार फटाफट दे दो तो मल्टी के परीक्षा में हम पास हो जाई। काथी रे नतिया अरे 7 बार चूमा। देख हमरा लाज लागत हम केतना रिक्स लेके आइल बनी देखो तड़ू हमार बाप होने खोजत हुई हन एले फटाफट 7 गो चूमा दे दो। इहे परीक्षा देता र तू कोना घर के होइस रे? राम लखन घर के। भाग ए जले भाग ये परीक्षा देबे आ इस सरवा कौन दशा बनैले बारे रे? कौन दशा बनैले बारे? आय कह ना रे तू कौन दशा बनैले बारे रे? सारवा हम वहाँ गोइनी ही देखे तो थोड़ा हो ये नहीं खे आ तू सारवा ये जाके चुचु करता रह बाबू चुचु करता रह आय मार के अरे बाबू का रे अरे बाप रे बाबू अरे ऐसा कैसे ले बाबू है ना बताओ हई कहत रही सारवा फेरा में रहे कबेले सारवा फेरा में रहे चल घरे न जीबे घर ही न जीबे रुक